सब खां पहिरीं त मां पंहिंजे प्यारे भाउ अकबर गबोल ऐं गबोल मीडिया जो शुक्रगुज़ार आहियां जेको हर मौक़े ते ख़ासि करे ॾुखे वक़्त में हिते सभु मीडियाऊं आहिनि, हिते सभु चैनल आहिनि, सिंधियुनि जा वॾा वॾा चैनल आहिनि, लेकिन को बि मिसिंग पर्सन जे लाइ न ॻाल्हाइणु पसंदि करे थो, न को उनखे को कवर ॾियणु पसंदि करे थो। वाहिद ई गबोल मीडिया ऐं प्यारो अकबर गबोल आहे जेको पाण इन्हनि मरहलनि मां गुज़री आयो, इहे तकलीफ़ूं इहे जनम ॾिसी चुको आहे। तंहिं करे असां हिते वॉइस ऑफ मिसिंग पर्सन जे सॾ ते पंहिंजे प्यारनि जे लाइ वेठा आहियूं, जेके सालनि खां घुमनि, किन खे 10 साल थिया आहिनि, किन खे 5 साल थिया आहिनि, किन खे साल थियो आहे, उन्हनि जे लाइ वेठा आहियूं। त बाबा खुदारा तव्हां पंहिंजे कानून मुताबिक़, तव्हांजे मुल्क में आइन है, तव्हांजे मुल्क में कानून है, तव्हां उन्हनि खे मैदान ते आणे, तव्हां उन्हनि खे शो करे, तव्हां उन्हनि खे जेके अगरि सज़ा वारा आहिनि त उनखे सज़ा ॾियो। जीअं त ॿी सूरत में इंसानी हक़नि जी पामाली आहे। अक़वाम मुतहिदा बि इहो करारदाद पेश किए त कंहिं माण्हू खे बेगुनाह खयो न वञे। हिते तव्हां रोज़ असांजा माण्हू केॾी था वञो, हे 2 ॾींहं अॻु में तव्हां चांडियुनि जी सॼी फैमिली खणी विया ऐं उन्हनि खे ॿारनि खे तव्हां हिसाइण जी कोशिशि कई, ऐं अॼु असां इन करे वेठा आहियूं त असांजा जेके बि प्यारा आहिनि उन्हनि खे बाज़ियाब कयो वञे। उन्हनि जा का ॾोह गुनाह आहे त उनखे तव्हां पंहिंजे कानून मुताबिक़ सज़ा ॾियो। महिरबानी।